काहे क्या से लेने के जाने देखो तो अनेक समय ही जाती। हेलो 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 चलो चलो देखो तो से आसी तो नहीं तारे का चला जरूरी कथा कोई बार अच्छी हेलो राजकुमारी करो राजकुमारी कौन पाई मते मने पकईले आपण अरे सेनापति राजकुमारी आपण को अनेक समय ही गला राजकुमारी मु आपण को डाकी बारू हेले एते समय होथिला काई की राजकुमारी एथि भाई चिंता करनी राजकुमारी मोर टिके राजकार्य व्यस्त थी से आसबारे विलंब होइला राजकुमारी विलंबटा हो गला हेले सेनापति राजकुमारी सतरे तम कर्म आ तम निष्ठा को देखिकी मु आज भारी आनंदित राजकुमारी सतरे सेनापति राजकुमारी बहुत खुशी कारण जान राजकुमारी जेते बेले छोट बेलर राज्यरू माता पिता मते छाड़ी की चली गले यधाम को सेते बेलटू आपण ही ए राज्यर भार आपण ही तुड़ो राजकुमारी सतरे आपण मते माता पितार आउ टिके भी चिंता करबा को देलेनी राजकुमारी सतरे आपण जहा कहउछंती सेई आउछि आपण पाई खोला हृदय किंतु आपण जानिछंती राजकुमारी मु मो कर्तव्यटा करी चली राज परिवार को सुरक्षा देवा यही चाकर गोटाए कर्तव्य राजकुमारी कर्तव्यटा मोर कर्तव्य ठीक कथा तमे सत कहछ सेनापति राजकुमारी हेले तमे तो जानिछ मते सोहळा जाय कि सतर छैची राजकुमारी ए पैसा के जाने राज्य रे एते ठाटपाट रही कि मो राज्य रे रही पूरा पूरी एकदम मो मनटा भी भल लागुनी किछि मुहूर्त शिव मंदिर दर्शन करबा पई मो मो साखी सहित जीवा पई तुमको अनुमति मागुछि शिव मंदिर जीवा पई कि आपणकर मन होछि तमे तो जानि छी सेनापति राजकुमारी भाई मोर शिक्षा दीक्षा निमंते गुरुकुल के जाई छंती हां राजकुमारी सेति पई तो तमे ही एई कार्यर भार निउछ राजकुमारी हेले सेनापति मो सखी मानक सहित मो शीघ्र फेरी आसीबी आपण विलंबे चली जानतु सही देव देव महादेव को दर्शन करिबानी मो थाउ थाउ एही राज्य रे केही बाह्य शत्रु आक्रमण करि परिबेनी राजकुमारी आक्रमणटा करि परिबेनी सतरे सेनापति ए तमरा पदे कथाटा ही मो मन के किणी छाए ताहेले आउ देरी करिबिनी मते शिव मंदिर जिबा पई भारी विलंब हो जाउ आपण विलंबे चली जानतु सही शिव मंदिर को मो राज्य रे रही राज्यर भल मंद वाणीटा बुझुछि राजकुमारी राज्यर भल मंद वाणीटा बुझुछि राजकुमारी ताहेले ठीक अछि सेनापति आमे ताहेले शिव मंदिर को जाउछु अविलंबे जानतु सही देव देव महादेव को दर्शन करिवा आले मकर हेलो आले सखी सहचरी माने हेलो बा चलो चलो शिव मंदिर को जीवा शिव दर्शन करी श्री हर गौरी को पूजा अर्चना करी मन लाखी बर मांगी की पुणी राज्य को फेरी आसीबा ना कौन को सेनापति निश्चय राजकुमारी आपण अविलंबे जानतु राजकुमारी जानतु चलो सखी माने
ରାଜକୁମାରୀର ସ୍ପର୍ଶ ସଲା ଏମିତି ଲାଗିଲା ସତରେ ହଜାରେ ପଦ୍ମ ଫୁଲର ସ୍ପର୍ଶ। সেটা রাজকুমারী নুহে এটা গোটে হচ্ছে সে আমার রাজার বেরি পুত্রী সেলি হইথিব। ମାମୁ ସଲା ଏମିତି ସ୍ପର୍ଶଟା ମୋ ଜୀବନରେ ହେଇନଥିଲା ମାମୁ। ଏତେ ଦିନ ହେଲା ରାଜଶାସନରେ ଚାକର ହୋଇ ଖଟୁଛି କିନ୍ତୁ ଆଜି ରାଜକୁମାରୀର ଛୋଟିଆ ସ୍ପର୍ଶ ପରେ ମୋ ମନଟା କାହିଁକି ଛନ୍ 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 ହେଇଯାଉଛି ମାମୁ। হেলে ভণজা ମାମୁ ছন্ন ছন্ন হই আপন ହଁ ମାମୁ ସ୍ପର୍ଶ ପରେ ପୁରା ମାରଣ ହଜାରେ କରେଣ୍ଟର ଜଲ୍ଲା ବୋଲି ଲାଗୁଛି ମାମୁ। হেলে ভণজা ମାମୁ সে রাজ্য কন্যার করেন্ট হই পারিব নাই। ହେ ମାମୁ এটা বিজলি করেন্ট হই পারে। ଆମ ରାଜକୁମାରୀର ପ୍ରଥମ ଛୁଆଁ ପରେ ମାରଣ ଯୁଆଡ଼େ ଦେଖିଲେ ବି ମୋତେ ରାଜକୁମାରୀ ଭଳି ଦେଖାଯାଉଛି ସେଆଡ଼େ ଦେଖିଲେ ଆମ ରାଜକୁମାରୀ ଇଆଡ଼େ ଦେଖିଲେ ଆମ ରାଜକୁମାରୀ ଚତୁର୍ଦିଗ ମୋତେ ଖାଲି ରାଜକୁମାରୀ। ହେ ମାମୁ ଆପଣଙ୍କ ଚେହେରାରେ ବି ରାଜକୁମାରୀ। ହେ ও রাজকুমারী না না মুই রাজকুমারী। ହେ ମାମୁ আস মতো প্রেম করব আস। ହେ ମାମୁ মুই রাজকুমারী। ସତରେ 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 ଏହି ସ୍ପର୍ଶ ପରେ ଏହି ସ୍ପର୍ଶରେ ମୋ ମନଟା ଆଉ ମୋ ହୃଦୟଟା ପୁରା ପାଗଲ ହେଇଯାଇଛି ମାମୁ ପାଗଲ ହେଇଯାଇଛି। পুরাপুরি পাগল হয়ে যায়। ହେ ମାମୁ ମାମୁ ତା ସ୍ୱପ୍ନ ପରସେ। ହେ ମାମୁ ভণজা ମୋ ମନ କିଆ ତରସେ। ସତରେ ମାମୁ ভণজা ସତରେ ମାମୁ ভণজা ତା ସ୍ୱପ୍ନ ପରସେ ମୋ ମନ କିଆ ତରସେ। ତା ସ୍ୱପ୍ନ ପରସେ ମୋ ମନ କିଆ ତରସେ। ମୁଁ ଯିବି ରୂପସୀ ପାଶେ ତା ରୂପ ମଧୁ ପରସେ ତା ରୂପ ମଧୁ ପରସେ। ତା ସ୍ୱପ୍ନ ପରସେ ମୋ ମନ କିଆ ତରସେ। ତା ସ୍ୱପ୍ନ ପରସେ ମୋ ମନ କିଆ ତରସେ। ମୁଁ ଯିବି ରୂପସୀ ପାଶେ ତା ରୂପ ମଧୁ ପରସେ ତା ରୂପ ମଧୁ ପରସେ। ମାମୁ ଭଣଜା ଆମ ରାଜକୁମାରୀର ସ୍ପର୍ଶ ହେଲା ପରେ ଚାରିଦିଗ ମତେ ଖାଲି ତାରି ଚେହେରା ଝୁଲସି ଉଠୁଛି। ମାରାଣ ପାଗଳ ହୋଇଯିବି। ଇଆଡ଼େ ଦେଖିଲେ ତା ଚେହେରା ସେଆଡ଼େ ଦେଖିଲେ ତା ଚେହେରା ଚତୁର୍ଦିଗ ମତେ ଖାଲି ରାଜକୁମାରୀ ଭଳି ଦେଖୁଛି ମାମୁ। এ ভাইনা
छे दियो ମାମୁଁ चापी देव हां ए भणजा ହେ ମାମୁଁ ସତରେ ମୁଁ ରାଜକୁମାରୀକୁ ଦେଖୁଛି ନା ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି ମାମୁଁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି पूरा पूरी तुम्हें सपना नहीं देखबा ଛାଇ ନିଦରେ ଶୋଇ କରୁଥିଲି କଳ୍ପନା ଅତୃପ୍ତ ପରାଣେ ମୋ ଭାଙ୍ଗିଗଲା ଚେତନା ଏ ମନ ଏ ପରାଣ ଖୋଜୁଛି ହେ ରାତି ଦିନ ଏ ମନ ଏ ପରାଣ ଖୋଜୁଛି ହେ ରାତି ଦିନ ମୁଁ ପାଇବି କି ସତେ ତା ସ୍ୱପ୍ନ ପରସେ ମୋ ମନ କିଆ ତରସେ ତା ସ୍ୱପ୍ନ ପରସେ ମୋ ମନ କିଆ ତରସେ ମୁଁ ଯିବି ରୂପସୀ ପାଶେ ତା ରୂପ ମଧୁ ପରସେ ତା ରୂପ ମଧୁ ପରସେ ମାମୁଁ ମୁଁ ଯିବି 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 हे मामू भणजा सथरे राजकुमारी स्पर्श गुण एत सुंदर हां भणजा सला एमती लगिला हजारे गोलाप फूलर स्पर्शटा ही गला मामू नहीं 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 मो राजकुमारी को भल पाइबी आउ ता बिना बंच पाइबिनी गोटे कथा अछि भणजा राजकुमारी जाइछंती शिव मंदिर हाँ मामू शिव मंदिर रे गोटे पुरुष गोटे स्त्री शिव शंकर को पूजा कले वर देव नहीं सतरे मामू हाँ हाँ सेतिकी अच्छा आम राजा कन्या शिव मंदिर जीवे हाँ ताहले आपण भी सियाड़े पूरा हे भगवान शिव शंकर तार लगे मु प्रेम पागल हेछि मोर सते जोड़ी करी दियो कि ना कहबो भणजा एबे बुझिली मामू हाँ भणजा आपणको चंदा मुंडरे बुद्धिटा अछि अर्थात प्रथम छर एमिति पागल हो जाइछि सला संपूर्ण राजकुमारी मिली जानती पूरा पूरी भैया सतरे मामू हाँ भणजा सतरे कण मो आम राजकुमारी प्रेम रे पागल हो जाइछि हाँ भणजा हे मामू भणजा मते केवल राजकुमारी दरकार ताकू बहाई मु सजीवी एई सिंकुली राज्यर एक छत्रपति शासक ठीक अछि भणजा मामू भणजा मु छुटी जीवी सही शिव मंदिर को जो शिव मंदिर को आम राजकुमारी जाइछंती सला एमिति स्पर्श रे पागल हो जाइछि पूरा पूरी देह मिली गले कौन अवस्था हो आपण भल भाव जानी हे मामू डेरी करिवो नाही अविलंबे छुटी जीवा सही शिव मंदिर प्रांगण को आउ मो मनर कथा राजकुमारी को कहीदेवी मामू कहीदेवी सला प्रथम छुआरे पागल हो जाइछि एमिति केमिति छाड़बी ओ आसुछि लो राजकुमारी